सबसे पहिले तोहर पूजनवा गौरी के ललनवा। सबसे पहिले तोहर पूजनवा गौरी के ललनवा। गौरी के ललनवा रिद्धि सिद्धि के सजनवा। गौरी के ललनवा रिद्धि सिद्धि के सजनवा। सबसे पहिले तोहर पूजनवा गौरी के ललनवा। सबसे पहिले तोहर पूजनवा गौरी के ललनवा। ब्रह्मा से पहिले विष्णु से पहिले, ब्रह्मा से पहिले विष्णु से पहिले, शंकर से पहिले तोहार हो। शंकर से पहिले तोहार हो गौरी के ललनवा। सबसे पहिले तोहर पूजन